Assalamualaikum fans, it's me Muhammad Jumman and I welcome you all in my YouTube channel Education, Technology and Fun. My dear fans, as you know that when we go to give any test, the test is made in English. When we go to give any interview, those people ask questions in English. When we use cell phones, computers and laptops, we use English. When we want to study any topic on Google and YouTube, we use English. It means in any state we have to communicate in English language. We need English, but the problem is that we can't speak English. We don't know how to speak it. Dear friends, that's why today I shall give you some best suggestions, especially Sindhi and Hindi speaking people who cannot speak English. So fans, today's topic is how to speak English with full confidence and fluency. So let's go and know. दोस्तों, इंग्लिश ॻाल्हाइणु एॾो ॾुखियो न आहे जेॾो असां उनखे सम्झूं था। जेकॾहिं असां इंग्लिश ॻाल्हाइण जी कुझु कोशिशि कयूं त उहो चैलेंज सां चवां थो त तमामु घटि वक़्त में यानी कुझु ई ॾींहंनि में असां तमामु सुठे नमूने इंग्लिश ॻाल्हाए सघूं था। तंहिं लाइ अचो त तव्हांखे अॼु उहे टिप्स ॿुधायां जंहिंसां तव्हां चंद ॾींहं जी महिनत सां फुल फ्लुएंसी में कॉन्फिडेंस सां इंग्लिश ॻाल्हाए सघो था। फर्स्ट ऑफ ऑल, द फर्स्ट टिप इज़ लिसनिंग यानी ॿुधणु। दोस्तो, तव्हां ॾिसंदा आहियो त जेकॾहिं असां वटि के बेबीज़ हूंदा आहिनि, पोइ उहो असांजो भाउ हुजे, असांजी भेण हुजे, असांजो पुटु हुजे या असांजी धीउ हुजे, जॾहिं उहे 6-8 महीननि जा थींदा आहिनि त असां कोशिशि कंदा आहियूं त उहे असां सां ॻाल्हाइनि। पोइ असां छा कंदा आहियूं, उन्हनि सां ॻाल्हाइण जी कोशिशि कंदा आहियूं। जॾहिं असां उन्हनि जे वेझो ईंदा आहियूं, उन्हनि जे साम्हूं ईंदा आहियूं, उन्हनि जे साम्हूं वेहंदा आहियूं त पोइ असां उन्हनि सां ॻाल्हाईंदा आहियूं, लेकिन हू अञा बि न ॻाल्हाईंदा आहिनि, अञा ॻाल्हाए न सघंदा आहिनि, लेकिन असांखे पिया ॾिसंदा आहिनि, असांजे चपनि जी मूवमेंट खे नोट कंदा आहिनि त इहे असांखे छा था चवनि। लेकिन कुझु वक़्त खां पोइ, कुझु ॾींहंनि खां पोइ जॾहिं असां मुसलसल उन्हनि सां ॻाल्हाईंदा आहियूं पिया, अबू चओ, अम्मी चओ, चाचा चओ, अलाह चओ, त कुझु ई ॾींहंनि खां पोइ, चंद ॾींहंनि जी महिनत खां पोइ उहे जॾहिं उहे लफ़्ज़, असांजा चयल लफ़्ज़ जॾहिं उहे ॻाल्हाईंदा आहिनि त असांखे तमामु घणी ख़ुशी थींदी आहे। मिसाल जीअं असां इंग्लिश खे बि ईअं ई सिखी सघंदासीं। जेसि ताईं असां इंग्लिश खे लिसन न कंदासीं, इंग्लिश खे ॿुधंदासीं न, त असां कॾहिं बि कामयाबु थी न सघंदासीं, कॾहिं बि इंग्लिश ॻाल्हाए न सघंदासीं। पोइ असांखे छा खपे, जो असां जेके उस्ताद इंग्लिश ॻाल्हाइनि या जेके दोस्त असां खां अॻे इंग्लिश ॻाल्हाईंदा हूंदा, उन्हनि सां असीं वञी मिलूं, उन्हनि खे सां वेहूं, उन्हनि खां सिखण जी कोशिशि कयूं। यानी जिथे बि इंग्लिश स्पीकिंग थिए उते वेहिजे त जीअं असांजी लिसनिंग सुठी थिए। दोस्तो, उनजो मतिलबु त तव्हां वधि खां वधि इंग्लिश जा जेके वीडियोज़ आहिनि, मूवीज़ आहिनि, कहाणियूं आहिनि, कार्टून आहिनि या जेके ऑडियो एड्स आहिनि, जीअं टेप आहे उन में ख़ाली असां ॿुधी सघंदा आहियूं, वधि खां वधि लिसन कयो, वधि खां वधि इन्हनि शयुनि खे ॿुधण जी कोशिशि कयो, ॿुधो ऐं उन्हनि शयुनि खे सम्झो। जेॾी वधीक तव्हां में ॿुधण जी सलाहियत पैदा थींदी, एॾो तव्हां वधीक उन्हनि खे ॿुधण जी कोशिशि कंदो ऐं उन्हनि खे सम्झंदो, एॾो जल्दी तव्हां इनशा अल्लाह ताला इंग्लिश ॻाल्हाए सघंदो। द सेकंड टिप इज़ प्रैक्टिस। दोस्तो, इंग्लिश ॿुधण खां पोइ उन जी तमामु घणी मश्क कयो, यानी इंग्लिश ॻाल्हाइण जी कोशिशि कयो। पोइ भली तव्हां ग़लती ॻाल्हायो, भली लफ़्ज़नि ऐं जुमिलनि जो इस्तेमालु सही न बि हुजे, पोइ बि बसि इंग्लिश ई ॻाल्हायो, छो त कंहिं बि शइ खे सिखण लाइ मश्क, प्रैक्टिस लाज़मी हूंदी आहे। दोस्तो, इंग्लिश स्पीकिंग जी मश्क लाइ हाणे आउं तव्हांखे कुझु पॉइंट्स ॿुधाईंदुसि जिन ते अमल कंदे तव्हां सुठे नमूने इंग्लिश ॻाल्हाए सघंदो। टॉक विथ सेल्फ, यानी पंहिंजे पाण सां ॻाल्हायो। तव्हां जंहिं वक़्तु बि अकेला हुजो, तव्हां वटि को साथी न हुजे जंहिंसां तव्हां इंग्लिश ॻाल्हाए सघो, तंहिं हूंदे बि तव्हां इंग्लिश ॻाल्हाइण जी जुस्तजूअ खे न छॾियो ऐं पाण सां ई इंग्लिश ॻाल्हायो, त जीअं तव्हांजी वधि खां वधि इंग्लिश स्पीकिंग जी मश्क थिए। एसि ताईं जो तव्हां को आईनो खणी उन में बि इंग्लिश ॻाल्हाए सघो था। उन खां पोइ टॉक विथ फैमिली, फेलोज़ एंड फ्रेंड्स। दोस्तो, उन जो मतिलबु तव्हां जंहिं जाइ ते बि हुजो उते उन्हनि माण्हुनि सां इंग्लिश ॻाल्हायो ऐं वधि खां वधि इंग्लिश
स्पीकिंग जी मश्क कयो। तव्हां पंहिंजे माउ पीउ भाउ भेण को कज़न हुजे या फैमिलीअ जो ॿियो को भाती हुजे, तव्हांजे स्कूल जो को उस्ताद हुजे या को तव्हांजो क्लासमेट या क्लास फेलो हुजे या को बि दोस्त हुजे, उन सां पंहिंजी ॿोलीअ में ॻाल्हाइण बजाए इंग्लिश ॻाल्हाइण जो इस्तेमालु कयो। उन सां तव्हांजी इंग्लिश ॻाल्हाइण जी वधि खां वधि मश्क थी वेंदी। जेकॾहिं उन्हनि खे बि इंग्लिश न अचे त पोइ बि तव्हां उन्हनि सां इंग्लिश में ई मुखातिबु थियो ऐं खेनि को बि कमु इंग्लिश में ई चओ। जेकॾहिं काफ़ी दफ़ा उन्हनि सां ईअं नंढा नंढा जुमिला ॻाल्हाईंदो त उहे बि तव्हां सां गॾोगॾु इंग्लिश ॻाल्हाइणु सिखी वेंदा ऐं तव्हांजी सुठी मश्क थी पवंदी। उन खां पोइ रीड इंग्लिश टेक्स्ट लाउडली, यानी इंग्लिश जो मवादु या सबक़ु वॾे आवाज़ सां पढ़ो। दोस्तो, जॾहिं बि को इंग्लिश जो किताबु, इंग्लिश जी कहाणी, को इंग्लिश जो बेत या ॿियो को बि मवादु पढ़ो त उहो वॾे आवाज़ सां पढ़ो त जीअं तव्हां में इंग्लिश ॻाल्हाइण जी आदत पैदा थिए ऐं इंग्लिश स्पीकिंग जी मश्क बि थींदी वञे। दोस्तो, उन खां पोइ ही 3 ॻाल्हियूं तव्हांखे हमेशह यादि हुजणु खपनि त डोंट बी अफ्रेड, डोंट शाय एंड बी कॉन्फिडेंट। दोस्तो, उन जो मतिलबु तव्हां हिमत ॿधो, कॾहिं बि ड्रिजो न ऐं फुल कॉन्फिडेंस सां इंग्लिश ॻाल्हायो। पंहिंजे दिलि में ख़ौफ़ न आणियो ऐं न ई लॼी थियो त जॾहिं आउं इंग्लिश ॻाल्हाईंदुसि त अलाए छा थींदो। जंहिंसां मिलो फुल कॉन्फिडेंस सां मिलो ऐं उन सां इंग्लिश ॻाल्हाइण में हिजाब न कयो। उन सां तव्हां पाण मां तमामु घणो मुतमइन थींदो ऐं तव्हांजो पाण ते एतमाद बहाल थींदो। तंहिं लाइ हमेशह बी कॉन्फिडेंट।